सब्सक्राइब करें हमारे चैनल को और घंटी जरूर दबाएं ताकि हमारे वीडियो देख सके सबसे पहले। विजय भोजपुरिया। मुखिया जी हाँ बोलो। कुल तो काम हो कराइए दिले बानी। कुल काम चला 1 से लेकर 17 तक कौनो वार्ड बाकी बा। हाँ, एक वार्ड में माल गिरैले बानी जा तू काम चालू करी नु। सुन 1 वार्ड में तो चालू बाटे नु। हाँ। इलेक्शन आ गुल बा। हाँ, इलेक्शन तो आ गइल बा। इलेक्शन आ गुल बा। 1 वार्ड में काम जौन बाकी बाटे धीरे धीरे कराऊ। अभी 1 महीना टाइम बाटे, धीरे धीरे होके दे। आ जौन गोट काम होई तो छोड़ देबे के बा। कॉल जी की होई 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 ठीक बा। ठीक है बा। हाँ यही हिसाब से काम कराऊ। आ 4 इंची के थी बा नु। 4 इंच का 4 इंची के ढलैया करे के बा नु। हाँ हाँ देख जा आदमी देख के करी है। जहाँ गरिया रहे सन तहाँ बढ़िया लेते ढरवा दी है। आ जहाँ गरीब कमजोर है सन जहाँ ना बोले वाला नु। 5 बोरी सीमेंट बा। 5 बोरिया बा तो बुरबक हो। 5 बोरिया में ओकर काम कराऊ। ठीक है बा। 5 बोरिया में काम कराऊ। आ बालू तो मांगा के कहाँ गइल बा। वही में काम सब चलाओ घींचो। ठीक है बा। तो इलेक्शन के तैयारी होता नु। इलेक्शन के तैयारी हाँ तनी निकाल कॉपिया निकाल तो इधर धरी कॉपिया। वो जे काम चलत है ये वाला नु। हाँ काम चलता। लेबर लगल बा। हाँ हाँ काम हम चलता है एकदम। तनी ध्यान देनी ना तो वो बैठल रहल सन। ना ना ऐसा बात नहीं के मुखिया जी। तनी 1 वार्ड में देख तो हमनी कौ वोट रहा है। 1 वार्ड में तो वोट ठीक है बा, बाकी हमनी के 1 वार्ड में 365 गो वोट बा। हाँ बा। ठीक। हाँ आ दूसरा वार्ड में देखता। दूसरा वार्ड में वोट बाटे 170। यो ठीक है बा। ना एक में कम बा। अच्छा ठीक बा चल चल आगे उघार आगे उघार। 6-7 का बड़ा आता है। 6-7 गड़बड़ा था। हाँ 6-7 में जानते रहे न उल्टा काम हो गइल बा। हाँ ये तो बात बा। 6 और 7 8 उल्टा काम हो गइल बा। मालूम बा तोरा का जेकर पानी बहरी निकलत रहे घर से ओकर घर बहरी से पानी घर में जाता। नाली जौन बनल बा किनु रोडवो से ऊंच बन गइल बा। अच्छा आ ओने जाए के होई कम में तनी लुकाइए के रहे के होई। अच्छा अच्छा ए तो टेंशन मत ली। टेंशन हम नहीं लेत। हम ओने जाइब ना जाए के बा तोरे। मुखिया आ दूगो गाड़ियों दिया सनु चुपचाप जन की जन में सुना गोल बाकी जन ये कि सुनाई नहीं खे। एक जान तो मुखिया जी हां वोट तो अपना मुट्ठी में बा। वोट मुट्ठी में बाटे तो तनी तनी दू जूता मारियो दे सकते कोई बर्दाश्त करी। हां हां देखी ना मुखिया जी फोन आइल बा। फोन आइल बा। हां देख के कर। हां रो मोबाइलो तो डेंजर है बा। ली ना देखी हमार बुझात नहीं खे। ये जामो में मरवा के हो। बोल में मार ढलैया काम चालू बा। हां 6 वार्ड में बड़े। हाँ तो अब तनी देखिए तनी तनी बढ़िया काम हो ठीक बा ना। ढलैया 4 इंची नहीं करे के 3 इंची। हाँ 3 इंची के हिसाब से अपन कराऊ। हाँ एने ओने अपन हेल्परन के मिस्त्री के बता दे धीरे से अपन साइड में रहो। दिक्कत हुई तो देखल जी नु। आ ना तो आऊ ऐजे आऊ दलनी में आऊ। हाँ दलान में आऊ ठीक। मैं मारवा का फोन रहे आवता वो 6 वार्ड में काम करावता है। ठीक है बा। आवे तो मैंने हमनी गौरी देख लिया 17 वार्ड के का पोजीशन बा। हमनी के कगो वोट बाटे। अच्छा 17 वार्ड में मुखिया जी सब काम तो हमनी के करैले ही बनी जाए तो वोट काहे का बढ़ाई। वोट का कटुआ बड़ा सन तोरा का बुझाई। ते 2 दिन के राजनीति करे चलल बड़े ते जन कहते तनु घाट ठीक है कहते हैं। तोरे चपलूसियो बढ़िया ल करे नहीं के आवत। ले देखी ये 17 वार्ड में वोट हमनी के मिलल बा मात्र 80 गो। बताओ 17 वार्ड पे तनी खास कह द के घूमे के बा। तोरा आवत नु मैं मारवा ओकरो को बतावत तनी ठीक बा। ठीक है बा। हम तो चलबे करम राती के हमनी के घूमल जाई। काहे राती खा राती के कहीं कही है अभी तक बुद्धि ना भई। नेतन के राती खन घूमे के बा दियाई नु। तो मुखिया जी हमनी के काम कइले में तो राती के काम घूमे के बिंदास काला झाड़ के घूमे के बा। कालर झाड़ के काम भइल रे मरबो करे सन दिन में। अच्छा ठीक है बा। अनार भइले चलल जाई या बतिया लिए दे दे के भाई दारुओ पे आदमी वोट देता रहो। वक्त ना टीना के टीना बटवा दिए तो टेंशन का ले बड़े। ठीक है बा। ठीक है बा। ते ओकरा के खाली आवे दे ना। मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम बैठो बैठो।
काम उम चलता 7 वार्ड में काम चलता, लगी पे घास टेलवा तनी आदमी उन्हीं को ध्यान देले बड़े। बहुत बढ़िया बा हाँ। काम के जी ठीके बा। अपना वार्ड में बढ़िया काम करावत रहो। हाँ। 7 वार्ड के टेंडर तारा के दे देनी है तो लगी से घास टेलवावत रहो। 7 वार्ड में उतना थोड़ी लगी पे घास टेला हाँ। काम चलता, मतलब चल जाए कुछ दिन। हाँ। अच्छा ठीक है भाई, इलेक्शन आइल बा, कोई ले बुरा बर्ताव ना। ना ठीक पूरा है। बात करो तो हमार वोट कर दी मुखिया जी। हाँ हाँ मुखिया जी हाँ बोलो। 5 वर्ष तो रौरा कामे नहीं करैले। हाँ काम हम तो नहीं करैले। आ कुल वार्ड मेंबर अपन वार्ड में करा देले बड़ा सन, ओकनी के अपन तो वोट बन गबा। तो वार्ड मेंबर के वोट बनल बा नु, अपन अपन बनैले बड़ा हाँ। सब नु। आ हमनी के रहल बात, हां तो हमनी के मुंशी रौरा के ऐसे रखले बनी कि जब हम कहत नहीं तो उनका ध्यान से सुनी आ करी। हां बोली। ठीक बा। पूरा 17 वार्ड बा नु, हाँ। 1 से लेकर 17 तक। हां 17 वार्ड। 17 वार्ड में लेके 1 से लेकर 17 में ढाल पिटवा दी हां कि सबके कॉलोनी पास हो गुल बा, सबके A to Z पास हो गइल बा। पास हो गुल बा। अच्छा ठीक बा। आ सूची बना के आ लिस्ट लगा देवे के बा, तले इतने में इलेक्शन में पास हो जाए। वोट के बात करते रे, वोट इंदिरा आवास के पिटवा दे। ठीक बा। ठीक है। आ देख आ ओकर बाद वोट तो ऐसे जब करम नु तो भाड़ा के गिरी, तो मुखिया पूरा गांव के वोट हमारे में भाड़ा के गिरी। का बुझाई? मुखिया जी पढ़ल लिखल नहीं खन तो इतना बात बोलत है। पढ़ल लिखल रहती तो गाँव में बेचवा देते जी। हाँ चलिए तनी एक बार गाँव में घूम लीजा। हाँ तो गांव घुमई के बा ना मुखिया जी। हाँ रात में चलल जी घूमे। रातिए कहीं चल जी, दिन में जइबा एको दिन घूमे खा गइल, अभी 4 5 साढ़े 4 बरिस हो गइल घूमे नहीं खा गइल। ओई से कहनी कि राती में ठीक है। राती में चले के आ ढड़ के दिन में पिटवा दो। हां हां तो पिटवा दे। आ ढड़ वाला के 200 बेसी दे दियो कि नौवा धरत रही बार बार। हाँ ये मुखिया जी के द्वारा हां पास दे दिया 200 रुपए दे। हाँ बेसी ये देख के खुशी रह बैठा। का समस्या बा? घर तो पिटवा देनी, हाँ ढड़ तो पिटाइल बा। ई कॉलोनी पास होता। हाँ। आ कागज हम जमा जौन कइले रही हाँ। ओकर का होइल? हमार कॉलोनी पास ना होई। कॉलोनी तो पास होइबे काहे ना होई, कॉलोनी पास काहे ना होई? घर तार नहीं के 5 बरिस में एको हाल गांव में देखनी है कि केकर घर चुवता केकर ना। जब बुनी पड़ला तो हर हर घर चुएला हमार। तो अभी ये बात करते रहिए कि रौरा दिन ऐती जे घूमे फिरे, अभी बातें उतरे मुंशी ले। हां हां उतरे बा। तो का होई? माने हमार कॉलोनी पास ना होई, 5 बरिस बीत गेल हमार कागज जमा कइला। ठीक बा पास हो जाए मुंशी जी। हाँ। देखी तो नाम बाकी नहीं है के बीपीएल सूची में। ठीक है बा देख लेते रे। बा हो। नाम बा हुआ हां नाम बा बाकी रोकल बा। रोकल बा। हां जाके यहाँ के कागज पत्र के समझा दी अच्छा और जन बात बाटे रोकल बा काहे खातिर ये समझा दी। ठीक बा नु? ठीक बा चलो चलो तारा के समझा दी। फिर से हमरा कागज पत्र जमा करे पड़ी। हाँ फिर से जमा करे के पड़ी, उ रिजेक्ट हो गइल। अच्छा ठीक है चलो अब की बार फेल ना होई। बोली। जो कागज जमा कइले बड़े नो हाँ। वो कागज फिर से जमा कर दे जेरोक्स करा के। अच्छा हो गए। हाँ। आ 1,20,000 हाँ। पास होई। अच्छा वो तो अकाउंट पे दल जाए। हाँ। आ 20,000 हाँ। मुखिया जी के ने पहुंचा दे। ऊ काहे खातिर? तो कॉलोनी पास करो एक बेकना। पास तो कराही के भाई हाँ, का तो दिन तब? निकल बनी। हाँ तभी 20,000 रुपया जमा कर दीजिए। ठीक है बा। हाँ समझा दो नहीं। समझा देनी। हाँ कमीशन उमीशन के बारे में बता देना। हाँ कुल बता देने। चल। कितना कमीशन बतैला नहीं? 20,000। 20,000। हाँ चल ठीक है। तो हमें कितना मिली? कमीशन हाँ कमीशन ओहू में कमीशन चाहिए, महीनवा से पेट नहीं के भरत। काम मुखिया जी। अच्छा 2,000 और ले लेम 20,000 में। चल चले ठीक है बा। मुखिया जी हाँ हमार कहाँ गोई? तोहरो हाथना काम देता ही तबो नहीं के पेट भरत। उतना में कुछ होखे वाला बा? हाँ चलो 1,000 तू ले लिया वही माने में। 1,000 से हो जाई मुखिया जी, पहले बताई तो। अच्छा 2,000 ले ले। हाँ चलिए। टेंशन निकल बके मैं क्षेत्र इकला अपने। हां प्रणाम चाचा। और ठीक बनू? हां हां ध्यान दे तनी। अच्छा मुखिया में। हां 5 वर्ष मुखिया रहनी है, गली में काम मिलता नहीं अंतर है मुंशी जी। अब ये बढ़िया ले रिपेयरिंग जितना जल्दी हो सके ई गली के पूरा ये जले उजे तक माल गिरवा के कतनो लगे करके बढ़िया ले रिपेयरिंग करावा। वोट के समय एगो बुझात नहीं तना। तन ध्यान दे हम। और ऐसा कामे कल बने रुआ जीते से कहीं रोक नहीं खे सकत जी प्रणाम। चलते हैं तब। बता रोड मुखिया जी तनी खींची। हाँ पानी में हम थोड़े हेलो।
बताओ रोड छोड़ के मुखिया जी नली पर चलत है का हो भाई रोड छोड़ के नली पे जाए के पड़ता है तना कोयला ही बजे कि भोर के बरसात हो जाई प्रणाम प्रणाम सब ठीक मानी जाई सब रे हां त वोट देबे कोई पिए इनको मिल चलो चलो तनी आगे देखो हम आओ तनी को मिल के तनी बढ़िया से ध्यान मान देबे होखी हां कोनो चीज की कमी ना होखी कहते से 500 रुपया जा लो पियो लो आराम से आ दुआर पे आई के मुर्गा पुलाव खाली हलो ठीक बा नु हां हां चलो तनी प्रणाम प्रणाम सब ठीक बनी नु ध्यान दे मुखिया से बढ़िया से ध्यान दे और कोनो दिक्कत होई तो बताई चलो जाओ तो काम फरियाइला ना देव भाई से भेंट कर लिया प्रणाम सब ठीक बनी नु ठीक तो बनाई वाली 5 बजे से इधर बसा बन जा तो इंदिरा आवास पास हो गइल बा आधार कार्ड और पासबुक को जमा कर दे हम नरेगा में काम करे निकल जा तो इंदिरा आवास के बता बातें मत करो ना ना अब के लिए एकदम पक्का पास बा 5 बजे से पहले ही पास कर करता रहा अब के लिए एकदम पक्का पास बा पास बा पास बा ए महाराज ने करल कैसे अपन गुरुरा भाई बराबर भाई जाए कर विचार करी रौरा विचार तो कने में एकदम मार दे बहुत हम विचार करी अब के लिए पास भाई जा कोई रोकत नहीं खे ना अब के तारीख केहू नहीं करो एकदम पास करो हां दोबारा लोग को बना हां मिल ली मुंशी जी मिल हां ली मिल लेता आगे देखिए देखा खिसियाला से काम ना चली ना किसियात नहीं के भाई हम तनी अगर बढ़िया ध्यान देवे को के हां आई भला आई कुछ ये कहीं और बता के हूं 3 आदमी बनी जा 3 आदमी हां हां हो गया बता हो जइनु हां हो जाई तनी ध्यान दे देखो कि आ दुआर पे के तनी भोजनों के व्यवस्था बा का बनन बा मुर्गा पुलाव बा हाउ वो बा मानू हां बिहार सरकार बंद कइले बा तनी साथ होखे तो साथी संगते तो कोनियो को ले ले ह ठीक बा चली नु अच्छा ना ठीक बा खाइए सब पिए सब वोट का जने दिया था कि नहीं करने की ऐसा बात मत कह ना संगतियों ने कहा तनी हम तो देबे करब हम दे हम तो प्रणाम ठीक बा तनी ए मुखिया जी अपन पैसा ले ली इंदिरा आवास वाला बस बुझो ई का पैसा ऐसे ही पैसा दिया पैसा पैसा दिला पैसा ओ हमारे इंदिरा आवास पास करने में मुखिया जी वो ऐसा ही पैसा रहे ले रहे बबुआ और ये के पैसा बाटा ता का कौन सा बेटा आदमी करवा के तोरा के दुआर पे पहले रही नु पहले का पैसा दिया रहे शादी ब्याह में चल ना शादी ब्याह में पैसा दिया हमारे इंदिरा आवास आप कहीं पास हो राउर इंदिरा आवास पास हो गई इन पाप के लिए ले हमारा आधार 5 बजे पहले ही आगे रहे आ इनके पाछे रहे इनके आगे हो गई आपके लिए लिख दे भैया ई जोन वीडियो देखनी है जा ई वीडियो केहू के मन के ठेस पहुँचावे खातिर नइखे बनल बशर्ते ई वीडियो ये खातिर बनल बा कि ऐसन कुल प्रत्याशी से बच के रहे के होखी काहे कि ऐसन कुल प्रत्याशी से बच के ना रहम जा तो ई तो जीत जियसन फिर 5 साल रौरे हमरा भोगे के पड़ी ऐसन भोग तो ई वीडियो केहू के भावना के ठेस पहुँचावे खातिर नइखे बनल ई वीडियो यही खातिर बनल बा अगर वीडियो पसंद बा तो एकरा के लाइक करी जा और शेयर करी जा ताकि आगे के और आदमी देख के समझदार हो सको समझदारी से वोट कर सको और रौरा सब के प्रणाम।